ऑर्डर आज पास जाल्या. आमची जी इंटरीम बेल जी ग्रांट केल्ली ती आज कन्फर्म केल्या ऑन द सेम टर्म्स अँड कंडिशन्स ऑन वीच द इंटरीम बेल वॉज ग्रांटेड. म्हणजे तीच पर्सनल बॉन्ड आणि तोच श्युरिटी जो आसा तीच कंटिन्यू केला. फक्त इन एडिशन मोबायल सरेंडर कर म्हणून सांगला आमकां आणि रिपोर्ट टू द कन्सर्न्ड पुलीस स्टेशन टुमॉरो बिटवीन 10 to 12 इतलीच कंडिशन केल्या अँड द बेल हॅज बीन कन्फर्म. Reporting police station till क्रायम ब्रांच. only 1 day. सध्या फाल्याचो एकूच दीस सांगला आमकां रिपोर्ट जा म्हणून. Okay. Then it will be depending upon the IO in the matter whether we have to continue reporting or not. But the court has imposed the condition to report tomorrow between 10 to 12. And mobile are submitted today or tomorrow they have to submit. That we can submit during the day. Okay. रामन आडर तो दुसरा आधी तिथून हे केला ना ड्रायव्हर ड्रायव्हराची ती सेम ऑन सेम कंडिशन ताजी बी ग्रांट जाल्या. हय ऑन द सेम कंडिशन्स. ताजो फक्त ताणें सबमीट केल्लें की मोबायल ताजो ऑलरेडी इन्व्हेस्टिगेटींग ऑफिसराच कडेन आसा म्हणून मार्सवाल पुलीस स्टेशन पयली इन्व्हेस्टिगेशन तांचे कडेन आसा. मोबाईल सोडलेला बाकी सगळे सेम.